तो ना बोले ऐसे तो मेहरारू लड़की लोग के चटक मटक खाए के आदत है, लेकिन हमार नु उल्टा हो, हमरा मीठ खाए के बड़ा मन करेला। मीठ सामान कबो कबो इतना मन करे कि दिखाई के नु ना कुछ रही तम चीनियो खा लेनी। तो उहे मीठ खाए के मन करत रहला त आटा तो रहल हा घरे और कुछ ना रहला त का कनी में तनी मुनी तेल मिला देनी हा आ सान देनी हा तनी तनी पानी डाल के। देख लो कितना बढ़िया हाथ से दबा दबा के मुट्ठी के शेप में डिजाइन बना देनी हा। तेल धो देल बनी है गरम होके के ओमे आराम से एकरा के हल्का आंच पर नु तनी भून दे ताल देम एकरा के। आ जब कलर एकर चेंज हो जाए नु मैरून गोल्डन कलर के हो जाए तो एकरा के निकाल देम। आ ओकरा बाद से नु एकरा के ठंडा कइला के बाद से हाथवा से तनी चूरा कर देम। ओकरा बाद से खल होई तो खल में कूट देम आ चाहे मिक्सरों में कूट सकतानी लो तो मिक्सर में पीस देनी। ई बात आसान हो गइल बा आज के जमाने में नु के पहले तो खल ओखरी में लोग कूटत रहला, लेकिन हमें मिक्सर आइल बा त डाल दिया घर देना पीस दी फटाक से ना हो जाला। आ वीडियो पसंद आई तो लाइक से सब्सक्राइब कर देम। लो देखी लो बड़ा सुंदर आ बड़ा अच्छा महकत रहला। मीठ सामान तो ऐसे भी महके लगा में पुआ पकवान बने लगे ए घर में बनी तो टोला महला आवाज हो। लेकिन पहले के जमाना से अभी के जमाना ठीक बा। पहले के तो जमाना रहला का दोना कि या अनानी कहत रहला लोग कि कुछ उतार खाए के मन कर दी बनावे के नु त कि त अपना नैहर जइह त बनवा के माई से खइह ना तो ओही ललचत रह। लेकिन हिम्मत ना रहला कि सास ननद के आगे बना के खा लेबू। लेकिन अब तो ठीक हो गइल बा, जेकरा जबे मन करता नु तबे बना के खा लेता ना तो भाई केहू कितना देर ले ललचियात रही। देखी लो देखते देखते इहो बन गइल त हाथ से पहले ठंडा कर देनी है छोट छोट तूर के आ बड़ा सुंदर लागेला खाए में। हमरा तो मीठ सामान पसंद है तो मीठ कुछ रहो अच्छे लागी तो रवल बना के ट्राई कर लेम लो बहुत अच्छा लगेला। कौनो मेहनत तो नहीं है, ज़्यादा सामान के जरूरत तो नहीं है। ऐसन के हमरा रेसिपी अच्छा लगेला कि ज़्यादा ताम झाम न तो हो ना तो ताम झाम अगला सामान बनावे लगी नु तो बड़ा देरी लगेला। तो इंतजार करते करते मोने हट जाए और बनाते बनाते देखिए एमे चीनी डाल के तनी पीस देनी है मिक्सर में दे बड़ा सुंदर पिसा गइल बा। इहे नु कहाला कि नया जमाना के नया सामान कितना बढ़िया कुली तरह तरह के वैरायटी आ गइल बा तो अब आराम हो गइल बा। आ देखी चीनिया एकरे में मिला देनी है ए पीस ले रहनी है गेहूं के जन पेनवानी और बनैले रहनी है तनी मुनी इलायची पाउडर डाल देनी है। आई थिंक ड्राई फ्रूट ना रहला काजू वाजू तो ना डालनी है। आ देखी अब एंगा बारी बारी से पीस लेम बना के फटाक से ना कटोरी में लेके खा लेनी है ना जी। काजू डालले बनी देखी लास्ट में डाल दिल बनी बुझा तो तनी मुनी रहला तो डाल दिल बनी। अब मिला के इलायची पाउडर डाल के अच्छा से एकरा के अब तनी मुनी में घी डाल के तो लड्डू बना के रख दिलो आ ना तो एहू खाई लो। हमनी के जहाँ रहनी सन जगह चूरमा कहल जाला एकरा के और तनी मुनी घी डाल के हम मिला देनी है बड़ा सुंदर टेस्टी। जब खैनी है तो जानी जे बुझाइला कि आत्मा एकदम तृप्त हो गइल हमार। आ इहो ठीक बा ना तो पुआ पकवान मीठ बनाई नु तो ओकरा के 2-3 बेरा में खा के खत्म करी ना तो खराब हो जाए। ई बाकी बना के धो दी एकरा के डीवा में क के तो 5-6 दिन आराम से खाएम। लेकिन बचेला जी कुल सामान बना देनु तो जल्दी हो रहा है जेकरा ना खाए के वो खा ली बड़ा अच्छा लगेला। हम ही 2-3 बेर खा गई एकरा के इतना निमन लागत रहुए तो देखी लो रहुए लो बनाएम लो इतना सुंदर लागत अनुका ना कहे के। आ सबे केहू खवे लइका तो बहुत पसंद करले सन हमरा घरे आ लइका सन खइसन तौरी अच्छा बा हेल्दी वो